बहुत गीतिया अभी बाजेला हमके गांव घर में शादी ब्याह रहे तो हरा में सुना लगी दिया आप लोग भी सुन ले हम जा। अरे की भौजी के मन करे खाए के खटाई अरे यही से चुअत लारबा अरे की यही से धले बुखार बा अरे की झूना झूना वाले ले आई है भैया आप करा कहो वो तो खुद घरे हो गई कि झूना झूना वाले ले आई है भैया बोल भैया कि झूना झूना वाले ले आई है भैया आया समाचार बा भौजी के मन करे खाए के खटाई एही से चुअत गईले रहे। हाँ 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 भौजी के मन पर खाए के खटाई एही से चुअत लार एही से भइल बुखार झूना वाले ओय हो भैया नया समाचार बा भैया नया समाचार के बना ले ओय हो भैया नया समाचार बा। भगवान से प्रार्थना शुभकामना बा सही बउआ जौन तरीका से आज कलू जी देश दुनिया में नाम पहुंचले बानी ओही तरह हमार दर्शन बाबू भी नाम कमास भैया बोला आज बड़े पापा जी प्यार आशीर्वाद उठावत ने। हाँ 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 बबुआ के पापा इतना खुशी जाता होली के खजाना इतना खुशी से लूटा देखी है बबुआ के पापा जी इहो के उहे लगो और पुरानका पापा जी के तरफ से दुलरुआ बड़का पापा और कल्लू जी के लाइफ में आर पंकज भैया के बहुत बड़ा योगदान बा। किसिया भी झार लेने और पहले